नित्यं भजाम्यहं निम्बवृक्षमदख्यातो शिरडीपुरमन्दिरो भक्तानां भीष्टदातारो सायी नित्यं भजाम्यहं ध्यायामि. Take 2 flowers and offer to the lotus feet of Baba. ओम किंदा वेळे पादाल మీద ओम ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि. या మరి ఇంకా కొద్దిగా చదువుతా కొద్ది సెకండ్ కమ్ క్లోజర్. आवाहयामि आसनं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. All together end of the every नामम please chant Om Shri Sai Nadhaya Namaha. Om Shri Sai Nadhaya Namaha. Padayoh Bhagyam Samarpayami. Om Shri Sai Nadhaya Namaha. Om Hastayoh Argyam Samarpayami. Om Shri Sai Nadhaya Namaha. Te Suddha Chamaniyam Samarpayami. Om Shri Sai स्नापयामि स्नानं समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. ओम स्नानानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. वस्त्रं पट्टु पीताम्बरं समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. वस्त्रानन्तरं पुष्पाणि समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. श्रीचन्दनं समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. चन्दन सेवानन्तरं पुष्पाणि समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. चन्दनस्योपरि हरिद्रा कुङ्कुमविलेपनं समर्पयामि. Om Shri Sai Nadhaya Namaha. ओम श्री साईनाथाय नमः. अष्टोत्तरशतनामावलि पूजां समर्पयामि. So we are going to do first archana. So every time whenever we stop Astotram, all together please chant Om Shri Sai Nadhaya Namaha. Okay? Om Shri Sai Nadhaya Namaha. Om Shri Lakshmi Narayana Namaha. Om Krishna Rama Samarutyadi Rupaya Namaha. Om Shesasayane Namaha. Om Godavari Jana Shirdi Vasine Namaha. Om Bhaktarudalaya Namaha. Om Sarvannilaya Namaha. Om Bhutavasaya Namaha. Om Bhuta Bhavishadbhavarjitaya Namaha. Om Kalaya Namaha. Om Shri Sai Nadhaya Namaha. Om Kalakalaya Namaha. Om Mrityunjayaya Namaha. Om Amartyaya Namaha. Om Archabhayapradaya Namaha. Om Jivadharaya Namaha. Om Sarvadharaya Namaha. Om Bhaktavanasamardhanaya Namaha. Om Shri Sai Nadhaya Namaha. Om Annavastradaya Namaha. Om Arogyakshemadaya Namaha. Om Dhanamangalyapradaya Namaha. Om Buddhividyapradaya Namaha. Om Putramitragalatrabandhudaya Namaha. Om Yogakshemahvaya Namaha. Om Apadbandhavaya Namaha. Om Margabandhave Namaha. Om Shri Sai Nadhaya Namaha. Om Bhukti Mukti Sarga Bhavargadaya Namaha. Om Priyaya Namaha. Om Pidivardhanaya Namaha. Om Antaryamine Namaha. Om Satchidatmane Namaha. Om Nityanandaya Namaha. Om Anandaya Namaha. Om Paramasukadhaya Namaha. Om Parameswaraya Namaha. Om Shri
स्वरूपिणे नमः ओम जगतो पित्रे नमः ओम भक्तानां मातृधातृपितामहाय नमः ओम भक्ताभयप्रदाय नमः ओम भक्तानुग्रहकारकाय नमः ओम शरणागतवत्सलाय नमः ओम भक्तिशक्तिप्रदाय नमः ओम ज्ञानवैराग्यदाय नमः ओम प्रेमप्रदाय नमः ओम श्री साईनाथाय नमः ओम संसार दौर्बल्य पापनाभाक्षयकराय नमः ओम उदयगन्धे वेदकाय नमः ओम कर्मदंशिने नमः ओम शुद्धतत्त्वस्थिताय नमः ओम गुणातीतगुणात्मने नमः ओम अनन्तकल्याणगुणाय नमः ओम अमितपराक्रमाय नमः ओम जयन्ने नमः ओम दुर्धराक्षोभ्याय नमः ओम अपराजिताय नमः ओम त्रिलोकेषु अभिघातगतये नमः ओम श्री साईनाथाय नमः ओम अशक्यरहिताय नमः ओम सर्वशक्तिमूर्तये नमः ओम स्वरूपसुन्दराय नमः ओम सुलोचनाय नमः ओम बहुरूपा विश्वमूर्तये नमः ओम अरूपावित्याय नमः ओम अचिन्त्याय नमः ओम सूक्ष्माय नमः ओम सर्वान्तर्यामिने नमः ओम मनोभागतीताय नमः ओम प्रेममूर्तये नमः ओम सुरभदुर्लभाय नमः ओम श्री साईनाथाय नमः ओम असाय सहायाय नमः ओम अनादनादीनबान्धवे नमः ओम सर्वभारावृते नमः ओम अकर्मणे सुकर्मणे नमः ओम पुण्यश्रवणकीर्तनाय नमः ओम तीर्थाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम सताङ्गतये नमः ओम तत्परणाय नमः ओम लोकनाथाय नमः ओम पावननगाय नमः अमृतांशवे नमः ओम भास्करप्रभवाय नमः ओम ब्रह्मचर्यातपर्यादिसुवृताय नमः ओम सिद्धेश्वराय नमः ओम श्री साईनाथाय नमः ओम सिद्धिसङ्कल्पाय नमः ओम योगीश्वराय नमः ओम भगवते नमः ओम भक्तवस्याय नमः ओम सत्पुरुषाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम सत्यतत्त्वबोधकाय नमः ओम कामादिषड्वीर्ये दंशिने नमः अभेदानन्दमोहप्रदाय नमः सर्वमतसम्मताय नमः ओम श्री दक्षिणामूर्तये नमः ओम श्री वेङ्कटेशरमणाय नमः अद्भुतानन्दचर्याय नमः प्रपन्नार्तिहराय नमः ओम श्री साईनाथाय नमः ओम संसार सर्वदुःखक्षयकराय नमः सर्वतोमुखाय नमः सर्वान्तर्बहिस्थिताय नमः सर्वमङ्गलकराय नमः सर्वाभीष्टप्रदायकाय नमः समरधन्मार्गस्थापकाय नमः सच्चिदानन्दगुरवे नमः ओम श्री समर्थ सद्गुरु शिरडी साईनाथमूर्तये नमो नमः ओम श्री साईनाथाय नमः नानाविधपरिमलपत्र पुष्पाक्षर पूजां समर्पयामि धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्धा आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं ददाति ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यो मूर्तिसे तत्सवितुर्वरेण्यो भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं कृत्वेन परिषिञ्चामि अमृतमस्तु नमसि स्वाहा ओम श्री सकल देवता स्वरूप श्री साईनाथ देवता पूर्वक आलय स्थित महादेवतायै नमः गणाधिपतये नमः कार्यसिद्धि गणपतये नमः ओम श्री दक्षिणामूर्ति स्वरूप परशुदेवतायै नमः श्री महागणाधिपतये नमः श्री दत्तात्रेय स्वामिने नमः ओम नंदेश्वर भृंगेश्वर समस्त गणदेवतायै नमः सर्वदेवताभ्यो नमो नमः इदं प्रसादं निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा भक्ष्यान् भोज्यान् लेख्यान् चोक्यान् आज्यान् अपूपान् श्वेतमाशान् निवेदयामि ओम प्राणाय स्वाहा ओम नमः
समानाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये